کیا آپ جانتے ہیں کہ جب اللہ تعالیٰ کسی بندے کی تقدیر بدلنے کا فیصلہ فرماتا ہے تو وہ تبدیلی اچانک اور خاموشی سے نہیں آتی، بلکہ اس سے پہلے اللہ اپنے بندے کے دل پر ہلکی ہلکی دستک دیتا ہے، کبھی خوابوں کے ذریعے، کبھی دل کی کیفیت کے ذریعے، اور کبھی ایسی بے چینی کے ذریعے جس کی وجہ انسان خود بھی نہیں سمجھ پاتا۔ آج یہ ویڈیو آپ کی اسکرین پر یوں ہی نہیں آئی۔ ذرا ایک لمحے کے لیے رک کر سوچیں، کیا پچھلے کچھ دنوں سے آپ کے دل میں ایک عجیب سی کیفیت ہے، ایک انجانی بے چینی جیسے کچھ بدلنے والا ہو؟ کیا آپ نے کوئی ایسا خواب دیکھا جس نے آپ کو اندر تک ہلا دیا ہو، یا ایسا خواب جس کے بعد دل کو عجیب سا سکون ملا ہو، جیسے کسی نے خاموشی سے امید کا چراغ جلا دیا ہو؟ یاد رکھیں، اللہ اپنے بندوں سے مختلف طریقوں سے بات کرتا ہے، اور خواب نبوت کے 46 حصوں میں سے ایک حصہ ہے۔ کبھی کبھی انسان وہی پرانی پریشانیاں، وہی قرض، وہی بیماری، وہی تنہائی اور وہی ٹوٹے ہوئے حالات دیکھ کر تھک جاتا ہے۔ اسے لگتا ہے کہ شاید اب کچھ نہیں بدلے گا، لیکن حقیقت یہ ہے کہ بعض اوقات عین اسی لمحے آسمان پر آپ کی تقدیر بدلنے کا فیصلہ ہو چکا ہوتا ہے، جب زمین پر آپ خود کو سب سے زیادہ بے بس محسوس کر رہے ہوتے ہیں۔ آج کی اس ویڈیو میں میں آپ کو 5 ایسی نشانیاں بتاؤں گا جو اگر بار بار آپ کے خوابوں یا آپ کی زندگی میں ظاہر ہو رہی ہیں تو ہو سکتا ہے یہ اللہ کی طرف سے آنے والی مدد کا اشارہ ہو۔ شاید یہ اس بات کی علامت ہو کہ آپ کے صبر کا وقت ختم ہونے والا ہے اور آسانیوں کا دروازہ کھلنے والا ہے۔ اکثر ہم ان اشاروں کو معمولی سمجھ کر نظر انداز کر دیتے ہیں، حالانکہ یہی وہ خاموش راز ہوتے ہیں۔ بتاتے ہیں کہ اللہ تعالیٰ ابھی بھی آپ کو نہیں بھولا۔ اللہ پاک قرآن کریم میں فرماتا ہے کہ آپ کا رب آپ کو کبھی نہیں چھوڑے گا اور نہ ہی بھولے گا۔ کبھی کبھی انسان دعا کرتے کرتے تھک جاتا ہے، روتے روتے خاموش ہو جاتا ہے، اور اسے محسوس ہونے لگتا ہے کہ شاید اس کی آواز آسمان تک نہیں پہنچ رہی۔ لیکن سچ یہ ہے کہ جب انسان ٹوٹ کر خاموش ہو جاتا ہے تب اللہ کی رحمت اس کے حق میں فیصلے لکھنا شروع کر دیتی ہے، اور شاید آج آپ کا یہ ویڈیو دیکھنا بھی اسی رحمت کا ایک حصہ ہو۔ اللہ تعالیٰ شاید آپ کے دل کو ایک بہت بڑی خوشخبری کے لیے تیار کر رہا ہے۔ وہ خوابوں کے ذریعے آپ کو یہ احساس دلا رہا ہے کہ اے میرے بندے، بس تھوڑا سا اور صبر کر لو، کیونکہ تمہاری تقدیر کا اندھیرا ختم ہونے والا ہے اور رحمت کا سورج طلوع ہونے کے قریب ہے۔ پہلی نشانی یہ ہے کہ خواب میں خود کو خانہ کعبہ کے سامنے یا مسجد نبوی صلی اللہ علیہ وسلم کے پرسکون ماحول میں دیکھنا۔ اگر آپ خواب میں دیکھتے ہیں کہ آپ اللہ کے گھر یعنی خانہ کعبہ کے سامنے کھڑے ہیں، اس کے غلاف کو پکڑ کر رو رہے ہیں، یا عاجزی کے ساتھ دعا مانگ رہے ہیں، یا پھر مسجد نبوی صلی اللہ علیہ وسلم کے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے روضہ مبارک کے سامنے درود و سلام پڑھ رہے ہیں، تو یقین جانیے یہ کوئی عام خواب نہیں، یہ اللہ تعالیٰ کی طرف سے آپ کے لیے ایک خاص پیغام ہو سکتا ہے، ایک ایسا پیغام جو بتا رہا ہے کہ اللہ نے آپ کی فریاد سن لی ہے۔ خواب میں خانہ کعبہ کو دیکھنا اکثر اس بات کی علامت سمجھا جاتا ہے کہ انسان کی زندگی میں چلنے والی بڑی پریشانیاں اب ختم ہونے کے قریب ہے۔ وہ غم، وہ ذہنی دباؤ، وہ تکلیف جس نے آپ کو اندر سے تھکا دیا تھا، اب اللہ کے حکم سے کم ہونے والی ہے، کیونکہ کعبہ صرف ایک جگہ نہیں بلکہ سکون، رحمت اور حفاظت کی علامت ہے۔ اور جب یہی منظر خواب میں نظر آئے تو یہ دل کو امید دیتا ہے کہ اب آپ کی زندگی میں بے چینی کی جگہ سکون آنے والا ہے۔ اگر آپ خواب میں خود کو کعبہ کا طواف کرتے ہوئے دیکھیں تو یہ اس بات کی نشانی ہو سکتی ہے کہ آپ کی زندگی آہستہ آہستہ مشکلوں سے نکل کر آسانیوں کی طرف جا رہی ہے۔ اگر آپ قرضوں کے بوجھ تلے دبے ہوئے ہیں تو ہو سکتا ہے اللہ تعالیٰ آپ کے لیے ایسے راستے کھول دے جن کا آپ نے کبھی تصور بھی نہ کیا ہو۔ اور اگر آپ بیماری یا کمزوری میں مبتلا ہے
तो ये ख्वाब दिल में शिफा और उम्मीद की एक नई रोशनी जगा सकता है। इसी तरह मस्जिद नबवी पहुंचव या सब्ज गुंबद को ख्वाब में देखना भी दिल के लिए बहुत बड़ी तसल्ली बन जाता है। ये ख्वाब इंसान को ये एहसास दिलाता है कि शायद अल्लाह ताला उस पर खास रहमत फरमाना चाहता है। शायद वो दुआ जो आपको नामुमकिन लग रही थी अब कबूलियत के करीब पहुंच चुकी है, और शायद वो वक्त आने वाला है जब आपकी आंखों से निकलने वाले आंसू खुशी के आंसू बन जाएंगे। दूसरी निशानी यह है कि ख्वाब में खुद को अंधेरे से निकलकर रोशनी में आते हुए देखना या सूरज को तलू होते देखना। ख्वाबों की दुनिया में रोशनी हमेशा उम्मीद, हिफाजत, हिदायत और अल्लाह की मदद की अलामत समझी जाती है। अगर आप ख्वाब में खुद को किसी अंधेरी जगह पर देखते हैं जहां आप परेशान हैं, रास्ता ढूंढ रहे हैं और फिर अचानक कहीं से रोशनी जाहिर होती है, या आप एक तारीक कमरे से निकलकर रोशन मैदान में आ जाते हैं, तो ये एक बहुत गहरा इशारा हो सकता है। ये ख्वाब आपको बता रहा होता है कि आपकी जिंदगी अब मायूसी से निकलकर उम्मीद की तरफ जा रही है। वो मुश्किलात जिन्होंने आपको अंदर से थका दिया था अब आहिस्ता आहिस्ता खत्म होने वाली है। अगर आप ख्वाब में देखते हैं कि सूरज निकल रहा है और उसकी रोशनी आपके चेहरे पर पड़ रही है, तो ये इस बात की निशानी हो सकती है कि बहुत जल्द आपको इज्जत, कामयाबी और ऐसा मकाम मिलने वाला है जिसका आपने शायद कभी तसव्वुर भी ना किया हो। तीसरी निशानी यह है कि ख्वाब में खुद को बुलंदी की तरफ जाते हुए देखना या उड़ते हुए महसूस करना। ख्वाबों की ताबीर में बुलंदी हमेशा इज्जत, वकार, तरक्की और मकाम में इजाफे की अलामत समझी जाती है। अगर आप ख्वाब में देखते हैं कि आप किसी ऊंचे पहाड़ पर चढ़ रहे हैं या किसी बहुत बुलंद इमारत की सीढ़ियां आहिस्ता आहिस्ता तय करके ऊपर जा रहे हैं, तो ये इस बात की तरफ इशारा हो सकता है कि अल्लाह ताला आपको माशरे में एक बड़ा मकाम अता करने वाला है। अगर रास्ता आसान नहीं था, अगर आपको चढ़ाई में मुश्किल महसूस हुई, थकन हुई, लेकिन फिर भी आप रुके नहीं और आखिरकार चोटी तक पहुंच गए, तो ये इस बात की अलामत हो सकती है कि आपने अपनी जिंदगी में जो भी मुश्किलात बर्दाश्त की हैं, जो आंसू आपने छुपकर बहाए हैं और जो मेहनत आपने खामोशी से की है, अल्लाह अब उन सब का बेहतरीन बदला देने वाला है। और अगर आप ख्वाब में खुद को उड़ते हुए देखते हैं, जैसे आप परिंदों की तरह आसमान में बुलंद हो रहे हैं, तो ये इस बात की अलामत हो सकती है कि अल्लाह ताला आपको उन तमाम पाबंदियों, दुखों और बोझों से आजाद करने वाला है जिन्होंने आपकी जिंदगी को रोके रखा था। चौथी निशानी यह है कि ख्वाब में सब्जा, फलदार दरख्त और एक खूबसूरत बाग देखना। अगर आप ख्वाब में खुद को ऐसे बाग में देखते हैं जहां हर तरफ हरियाली हो, दरख्त फलों से भरे हो और एक ठंडी नरम हवा चल रही हो, तो ये इस बात की तरफ इशारा हो सकता है कि अल्लाह ताला आपके घर में बरकतें नाजिल करने वाला है। वो घर जहां पहले परेशानी थी, वहां सुकून आने वाला है। अगर कोई शख्स माली मुश्किलात में हो और वो ख्वाब में देखे कि वो बाग से फल तोड़कर खा रहा है, तो इसकी ताबीर ये ली जाती है कि अल्लाह ताला उसे बहुत जल्द हलाल रज़्क का ऐसा दरवाजा अता कर सकता है जिसका उसने कभी तसव्वुर भी नहीं किया होगा। पांचवी निशानी यह है कि ख्वाब में किसी बुजुर्ग नूरानी शख्सियत या सफेद लिबास में मलबूस इंसान को देखना। पसपौन कब आया। अगर कोई बुजुर्ग पुरनूर चेहरे वाला शख्स आपके ख्वाब में आए, तो उसे अक्सर गैबी मदद और अल्लाह की तरफ से हिफाजत की अलामत समझा जाता है। अगर आप देखें कि वो बुजुर्ग आपसे मुस्कुरा कर बात कर रहे हैं, आपको कोई चीज दे रहे हैं या आपको तसल्ली दे रहे हैं, तो ये एक बहुत अहम इशारा हो सकता है कि आपकी जिंदगी में कोई बड़ा मोड़ आने वाला है। अगर आपने ख्वाब में देखा कि वो नूरानी बुजुर्ग आपके सर पर हाथ रख रहे हैं
तो इसका मतलब अक्सर ये लिया जाता है कि आप पर अल्लाह की खास रहमत और हिफाजत का साया है। मेरे प्यारे दोस्तों, ये 5 निशानियां महज इत्तेफाक नहीं है। ये वो नर्म और खामोश इशारे हैं जो कभी कभी अल्लाह ताला अपने बंदों के दिल को ये एहसास दिलाने के लिए देता है कि वो उन्हें कभी तन्हा और टूटा हुआ नहीं छोड़ता। अगर आपने इनमें से कोई भी निशानी अपने ख्वाबों या अपनी जिंदगी में महसूस की है, तो दिल को यह इत्मीनान दे दे कि शायद आपकी जिंदगी में खुशियों के दरवाजे खुलने का वक्त करीब आ चुका है। आइए इस वीडियो के आखिर में हम सब मिलकर एक दिल से निकली हुई दुआ करते हैं। या अल्लाह, जो हाथ इस वक्त तेरे सामने दुआ के लिए उठे हुए हैं, जो आंखें उम्मीद और परेशानी के साथ ये अल्फाज सुन रही है, ऐ मेरे रब, तू उन सब के हालात को अपने करम से बदल दे। ऐ अल्लाह, जो लोग कर्ज के बोझ में दबे हुए हैं, उनके लिए आसानी के दरवाजे खोल दे। जो बीमारी में मुब्तला है, उन्हें कामिल शिफा अता फरमा। और जिनके दिल टूटे हुए हैं, जिनकी उम्मीदें कमजोर हो चुकी हैं, ऐ अल्लाह, अपनी कुदरत से उनके दिलों को सुकून और उनकी तकदीर को खुशियों में बदल दे। आमीन या रब्बुल आलमीन। अगर आप भी इस दुआ में शामिल हैं तो दिल से आमीन जरूर लिखें, क्योंकि मोमिन की दुआ में बहुत ताकत होती है और बाज औकात एक आमीन किसी के लिए रहमत का दरवाजा खोल सकती है। अगर इस वीडियो ने आपके दिल को थोड़ा सा भी सुकून दिया है तो चैनल को जरूर सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा दें, ताकि अल्लाह के जिक्र और उसकी निशानियों की ये रोशनी हमेशा कायम रहे।